कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। मिलनाई छूटी कवन करिया उपाया हो। मिलनाई छूटी कवन करिया उपाया हो। कैसे करबै छठ के परबिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। कर ले अकेले हम भेजाइए रुपैया हो। कर ले अकेले हम भेजाइए रुपैया हो। कैसे करबै छठ के परबिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। भेजी के डोमा घारा सुबह मंगाइली और बनिया घारा से नारियल मंगाइली। के लैतै सोपायौरी के लैतै नरियलवा हो। के लैतै किनके सैया सुनर सुनर फलवा। सुपवा नरियरवा लैथुन हमर बड़का भैया हो। सुपवा नरियरवा लैथुन हमर बड़का भैया हो। कैसे करबै छठ के परबिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो। अभिषेक देवारवा से फूलवा मंगाइली दुनु बेरा छठी घाट अर्घ लगाई दिए। सैया रोहित के ले जाइतै बहंगिया। दौड़ा ले जैतै के सुबह औरी सांझिया। राजू अमितवा ले जाई तो बहंगिया हो। राजू अमितवा ले जाई तो बहंगिया हो। कैसे करबै छठ के परबिया मोर साइया हो। कैसे करबै छठ के बरतिया मोर साइया हो।